तो श्रवणलाल जी, कांई बात बणी है? अच्छा। बोड़िया बडेरा कह्यो कि भाई बीज ने कदी धरती नी चोरे। चोरे। अर उगे कद आंगणे कोरे। कोरे। सरवर बावड़िया अपने कु भांग रळे। रळे। अरे दळ बादळिया कद है जको बिटळे। बिटळे। अरे कोरो बासण पाणी अपने कु ठरे। ठरे। पाणी कोरो वे नी। हाँ, वो ठरी। माटी रो बर्तन कोरो वे जणा पाणी ठरे। ठरे। जणा के भाई कोरे बासण पाणी ठरे। ठरे। अरे नांगलियो घाट तो भाई तिरसे ही मरे। मरे। बाग बगीचा फूल सोवे। सोवे। अरे काची कोंपळिया है जको मन ने मोवे। मोवे। तो बगत रा देवता किणी मिनखां रे अर बासी हिवड़े फूलण री ददकण देवे है। देवे है। तो आपणे कु मोटी बात है के बीत्योड़ा बगत रे चानणे चौक एक राजा हो। राजा। बहुत ही बढ़िया राजा, आपणे कु चानण चौक रे मायने राज करतो हो। आहा। तो भला राजा रे माथे किणरो राज चले? चले। सब आदेश है जको राजा रो ही चालतो हो। चालतो हो। तो राजा रो आदेश तो घर घर रे मायने लागू हो गयो। पण राजा किणरो ही कहणो मानतो को नी। पूरी लोक दुनिया तो हगळा राजा रो कहणो मानता सरवण जी। हाँ। पण राजा इणे हिसाब रो हो। हाँ, हाँ। राजा रे माथे किणरो ही हाल हुकूमत नी तो चालतो। चालतो। नी राजा किणरो ही कहणो मानतो। मानतो। तो आज री बात रो शीर्षक है अदीठ बस्तर। अदीठ बस्तर। हाँ, आज बात रो मेन सार है। अदीठ। अदीठ वस्त्र, अदीठ मतलब दिखे कोनी, वस्त्र पेरियोड़ा वे। हाँ, दिखे कोनी। और दिखे कोनी बीने केवे अदीठ वस्त्र। अदीठ वस्त्र। तो आज आपणे राव जी ऑफिशियल स्टूडियो रा श्रोता ने अदीठ वस्त्र री बात हुणावां। हाँ। तो श्रोता ने कहणो, बात बड़ी ध्यान हूँ सुणजो। हाँ। और 1 लाख सब्सक्राइबर जल्दी हूँ जल्दी पूरा करणा चैनल माथे, जको आपणा दोस्त, प्रेमी, भाई, सेण, हगळा री सब्सक्राइब करो चैनल। करो। हाँ, जको जल्दी हूँ जल्दी 1 लाख सदस्य पूरा हो जा, और सिल्वर प्ले बटन आ जावे तो चैनल और भी मान सम्मान बढ़िया हो जावे। हाँ। तो सा देखो, बात हरू करां सरवणलाल जी। हाँ। तो बहुत बढ़िया राजा। अर बैठा राज करता आपणे कु, पण राजा रो आदेश तो घर घर में लागू जावतो। जातो। पण राजा किणी कहणो मानता कोई नी। तो उणरे नवा नवा वस्त्रां रो एड़ो जबर उछाव हो। हाँ। के आखे दिन राजा वस्त्र पेरतो न उतारतो। उतारतो। राजा ने कांई शौक हो? दिन रे मायने चार बार कपड़ा बदलतो। बदलतो। चार पोर दिन वे अर चार पोर रात वे। रात वे। ता बढ़िया बढ़िया ड्रेसां हिड़ेउड़ी राखतो। राखतो। अर दिन रे मायने चार बार कपड़ा पेरतो और चार बार उतारतो। उतारतो। अन राजा री दूजी तीजी की चिंता ही को नी। प्रजा चाहे जीवे अन चाहे मरे, की होच नी हो। हाँ, हाँ। बाकी राजा वेता जको आपरे प्रजा रो होच राखता। हाँ। ए राजा एड़ा हा जका ने घरे लुगाई टाबरां रो, राणियां रो, कंवरां रो होच हो को नी। खुद रे ज आपरे खाणे रो न पीणे रो न श्रवण जी होच राखता। राखता। आपरे शरीर रो ज होच राखता राजा, पछे दूजा रो किणी ध्यान राखता को को नी। अर आपणे को प्रजा री चिंता बिल्कुल ही नी करता, भली प्रजा जीवे चाहे मरे। मरे। अर कपड़ा रा नित नवा व्यापारी बठे राजा री राजधानी में आवता। आवता। अर नित नवा ई दर्जी आवता, तरह तरह री डिजाइन ले परान। हाँ, हाँ। अन राजा नित नवा वस्त्र पेरता। पेरता। अळगे दिसावरां ऊं अमोलक कपड़ो आवतो। आवतो। अर बी कपड़े रे मायने असली होनो। होनो। असली चांदी। चांदी। जके रे मायने जरी गोटा वेता। हाँ, हाँ। पुराणी टेम में जरी गोटा रो कपड़ो घणो आवतो। हाँ। असली होना री चांदी री जरी मायने काढ़ोड़ो वेतो कसीदो। हाँ। अर कपड़ा पुराणा वेता नी। हाँ। जणा वो सब ताग भेळो कर परो अन बाळ बीनो पाछो डली बणाई लेता। बणा लेता। एड़ो कपड़ो और कपड़े रे मायने आपणे को अर तरह तरह रो होना रो चांदी रो एरो जरी गोटो काढ़ियोड़ो हो। हाँ। अर कपड़ा पेरतो राजा जका रे बटन केना लगावतो श्रवण जी? हीरा रा न मोतिया रा बटन। हाँ। तो राजा रो खजानो आपणे को बरनाटे छीजण ढूको। घणी खजाना में यूं हीरा र पन्ना वे। हाँ, हाँ। एक कमीज सिड़ावां, एक कमीज री पांच छह बटन वे। वे। और पांच छह बटन जगह पांच छह हीरा पन्ना भिड़ावां, जणा पछे खजाना में पछे कोई हीरा पड़िया पड़िया कोई ब्यावता बधता तो हा कोई नी। हाँ। अब वो धीरे धीरे राजा रो खजानो है जको ई छीजण ढूक ग्यो। तो ही राजा तो कीं बात री श्रवण जी परवे नी करी। उण टेम में एकर दुखिया री परजा री जळजळी आंख्यां देख। देख। एन राणी रे हिये रे मांयने अणूती दया हाचरी। हाचरी। परजा ने देखी। परजा बड़ी दुखी। दुखी। आंख्यां रे मांयनो परजा रे आंसुआं री लड़ियां जावे। हाँ। एन राणी बड़ी दयालु हुई। राणी पूछे रे भाई कांई बात है? परजा कियो सा कांई राजा रे बात भली जियां तो न मरां तो राजा ने तो परजा रो होच को नहीं। राणी ने कह्यो, राणी साहब थे राजमाता जी कोई होच फिकर कर लो, हाँ, तो बात अलग है, बाकी राजा ने तो आपरा खुद रा शौक मौज रो ज ध्यान है, बाकी कीं ध्यान कोई नी। तो दुखिया री परजा री बे जळजळी आंख्यां देखी है, तो राणी री आत्मा रे मांयने अणूती दया हाचरी। एन नीठ हिम्मत कर परी, एर राणी राजा हूं अरदास करी। पण के नी चीकणे घड़ो वे बिने छांट लागे को। घड़ो चीकणो वे जठे उने माथे अब कितनी खपा नी तो पाणी री छांट रुके कोई नी। एर पाकिया घड़ा री खोट खुद प्रजापत सूं ई नी ढकीजे। कच्चो वे जिते तो प्रजापत बी घड़े में चावे जिकी खामी काढ दे। पण न्याम रे मायने जको बर्तन पक जा नी, हाँ, उणी खोट बजे प्रजापत भी ढकीजे को नी। एन हामी राणी ने वस्त्रां रो एर मातम समझा राजा केवण लागो के राणी, थने अजे वस्त्रां रो महत्व ठा है को। मानखे जमारे आया तो बढ़िया हकरो ओढ़ो, हकरो पहरो, हकरो जीमो। एर आज हां संसार में, काले नी हां, घड़ी री ठा पड़े को। अब हामी राजा राणी ने वस्त्रां रो महत्व समझार केवण लागा के देख राणी, पंछी जिनावर और मिनख रे मायने ओ इस्तो लांठो भेद हुया करे। एर फगत गाबा रे परताप ईज तो मिनख मिनख बाजे। हाँ। बाकी मिनख में पशु पक्षी में फर्क कांई है? पशु पक्षी कपड़ा थोड़ी पहरे। मानखो आपां नख चक्रो गहणो पहरां, कपड़ो पहरां, और ओई मानखे रो अन पशु पक्षी रो फर्क है। फर्क है। मनुष्य जन्म में आदमी चावे जेड़ो ओढ़ सके, पहर सके, खा सके, पी सके, मौज ले सके। और पशु पक्षी है जिको बे चीजां मौज ले सके को। तो राजा कह्यो, राणी, आपणे मिनखां रे मायने और पशु पक्षियां में ओज फर्क है। हाँ। एर फगत गाबा है जको ई आपणे को मिनख मिनख बाजे। एर उठी जंगल रो आपणे को राजा सिंह वे। हाँ। बीमें ताकत तो घणी वे, पण हाव बिना कपड़ा लत्ता भटके। भटके, ताकत घणी वे, कोई। राजा कह्यो, सिंह घणी जंगल रो राजा बाणे बाजे, पण उने कपड़ा पहने थोड़ी है। हाँ, राजा मैं ही बाजूं हूँ। देख ले, तेरे केड़ा केड़ा कपड़ा, दिन में चार ड्रेसां चेंज करूँ और बटन नी जागा हीरा पन्ना बीड़ियोड़ा राखूं। तो राजा कह्यो, राणी देख ले, सिंह घणी जंगल रो राजा वे, ताकत घणी वे, पण हाव बिना कपड़ा फिरे, उने नी तो कोई लाज है, नी कोई शर्म है। एर पंछी जिनावर ही हाव नागा उघाड़ा उड़ता फिरे। मंछलियां है जको देख ले पाणी रे मायने हाव बिल्कुल खुली तिरे। एर ढोर डांगर है जको बिना कपड़ा पहरियोड़ा फिरे, आंरे कोई लाज शर्म थोड़ी वे। ए घोड़ा है, दूजा है, एर देख लो हगळा है जको बिल्कुल लाज बायरे जी फिरता रेवे। अरे राणी, थारे कहणा माथे मने अबार अबार एक नवी बात उपजी है के आज ही आखा राज में मैं डूंडी फिराई दूं के किणी री फालतू एर जीव जिनावर है नी, जको नागो निजर आईगो नी, तो उने पूछतो ही दंड मिलेला। राजा कह्यो, म्हारे तो आ जचे। घरां में लोग ए धन ने बीतन राखे नी, आनी मैं आज डूंडी फिराई दूं गांव में और कह दूं, भाई रे, किणो ही जिनावर जे नागो उघाड़ो फिरतो देख लियो नी, तो हकरो रेला कोई। हाँ, जीव जिनावरां ने भाई कपड़ा लत्ता पहरावो, बिना कपड़ा लत्ता फिरतो हकरो लागे कोई। आ मैं सा राजा रा धणी माथे एर किणो आकस चले थाने ठा है? जको राज रो धणी वे, राज रे धणी रे माथे तो किणो ही जोर चले कोनी। एन राणी कांई अरदास करणे रे वास्ते आई ही। ए राजा तो आगे कांई बात पकड़। राणी तो होच्यो मैं राजा ने हमजाऊं। एर केवे भाई थे परजा रो ध्यान राखो, थे तो खाली थारे ज खाणे पीणे रे मायने मस्त रेवो, परजा री होच करो को। ए राजा जको दूजी बात माथे बैठो बैठो विचार करे। ए राणी कई मन मायने होच्यो के कई एर नवी बात उपजी राजा ने। एन राजा ने के तो समझावण खातर, एन के डरावण खातर राणी धके शंका करी। राणी होच्यो कीकर करां, ए राजा तो किणी कयोड़ो माने कोई नहीं। राजा ने के तो समझावण खातर, एन के डरावण खातर राणी ने धके शंका आई है। एर जका पंछी जिनावर किणी री पालतू ही कोनी, तो बाने भाई बणाव कुण कराई? बणाव कुण कराई भाई? भाई घरां में पाळियोड़ा है जीव जिनावर जका ने तो काई लोग आप आप रे धंधे रे गाबा हिलाई देई, पेराई देई। पण हमें पूरा पक्षी पंखेरू न हगळे गांव रे माथे उड़ता फिरे, चौपटा में चुगा करे, आने गाबा कुण पेराई? कुण पेराई? राजा ने कह दिया भाई जका धणी वा ई है नी, जका तो काई थे धणियां ने कह दिया भाई आप आप रा जिनावर है कपड़ा में होणा चाहिए, आज कोई नागा उघाड़ा नी फिरणा चाहिए। पण जको पक्षी पंखेरू है बाने कुण गाबा पेराई? ठीक है नी? एर किता पंछी, किता मेंढका, किता ऊंदरा, एर किता हाप हपलोटिया। एर भला ने वस्त्र पेराई परान कुण ढकी भाई? ए तो हगळा बिना धणिया रही जाए। एन राजा मती आपरी बात रे मायने उलझ गो है। एन राजा बात करतो बोलियो के कुण काई भाई राज री है जको पड़खऊ प्रजा नी। एन राज रा खजाना सूं ओ काम है जको हल ठवेला। एर पहला लाज है भाई रे पछे राज है। एर अबार दीवान ने मैं आदेश कर देऊं। राजा कयो, मैं म्हारी राजधानी में ई हमजूं के पहला लाज है और पछे राज है। बिना लाज रो भाई पशु पक्षी हो और चाहे मानखो, राजा कयो काम रो को। एन म्हारी राजधानी रे मायने हूँ हगळा ई लाला मानखा रे ढाळ, लाला बिना कपड़ा लत्ता पेरिया बेशर्मा होयोड़ा फिरे। आ बात राजा कियो म्हारे दाय आवे को। के तो गांव री प्रजा जिम्मेवारी लेवे। प्रजा जिम्मेवारी नी ले जणे पछे जिम्मेवारी किणी बणे? राजा री। जको राजा कयो नी वे तो मैं हमार एर दीवान जी ने आदेश करूं। जणा आपां कानी कोई भी आदमी पागल वे। हाँ। एर उण जठे कानी के गेला गांव मत बाळजे। जणा गेलियो कियो भाईड़ा भला चितारियो। एन राजा तो इणे हिसाब रो हो। कीकर ई करिया राजा ने बात रो आपणे को उफाण ढबियो को। इणे खातर उणे चिड़ावण री खातर राणी बोली के सा पछे अलेखूं कीड़ी है, मकोड़ा है, और भाई मधुमाखियां है, टांटिया है, एन बापड़ी है, किसारियां है, आने पछे क्यों टाळो? राणी के वो लाला जिनावरां ने, पंछियां ने, आने गायां भैंयां ने, आने गाबा पेरावो राजा। जणा बापड़ी किराड़ियां है, बिचुंदरियां है, ए बिचारियां जको मधुमाखियां है, टांटिया, ए कई भाई पाप करियो। पर ढको जणा नी ढकणा चाहिए। ठीक है, राणी जको चिड़ावे, राजो मिसकरियां करे। हाँ, राणी कयो सा राजा साहब, ए कई कसूर करियो है? एर है किणी राज रे खजाना रो इतो जोर, जको चौमासा रे मायने भाई तीड़ है, फाको है, बाने वस्त्र पेरा सके। राणी कयो थे खजाना रो पावर बताओ, थारे इतो खजाना में पावर है, जको चौमासा में किती तीड़ी वे, कितो फाको वे, बाने हगळा ने हिळान गाबा पेरा सके काई, कोई केड़ो ई राजा वे तो ढक सके काई? क्यों लाखों जिनावर वे, अणगिणती रा वे। अरे राणी री आ बात सुण और राजा ही है जको जेठे गता गम में पचगो हो। एर थोड़ी दाळ होच विचारिया रो उपरांत केवण लागो के भाई आ छोटा जीव जिनावरां री बात है जकी न्यारी है। जको ए छोटा छोटा नी, आंगळी हूँ छोटा छोटा। आने भाई कीड़ियां मकोड़ियां, आरे गाबा री काई जरूरत है के? ए छोटा छोटा है, आंरी उघाड़ा नागड़ा री ठा पड़े कोई। तो के जका मोटा मोटा है, एर जका उघाड़ा फिरे बाने देखन आपां ने लाज आवे नी। राजा कयो बांरी बात है। और आ छोटा छोटा जीव जिनावर री बात न्यारी है। अरे यूं पांखियां रे बारे, एर हाव तो टाबर ही तो हाव बिल्कुल राजा कह्यो नागो जी हुया करे। एर कोई कूख रे मायने तो गाबा पेरीजे को नहीं। एर क्यों नी पेराईजे? आपरो आदेश वियां किसो काम राणी कह्यो दूबर वे। एर फगत डूंडी फिरावणी री चेज है। राणी कह्यो वे क्यों कोई नी। राजा कह्यो टाबर भाई मारे गर्भ रे मायने दूगोड़ो ही जलमे। राणी कह्यो जलमे क्यों, थे राजा हो? इनी आण दो, चलाई दो शहर में। कह दो भाई कोई बिना गाबा पेरियो आज रे बाद में जलम सके कोई। अमे जेठे सण दे तो राजा इण दिमाग रा वेगा। एर अण दे राणी आपने को राजा मिसकरियां रुकार। अब इण प्रकार जेठे राणी बे मिसकरियां करी ही। पण राणा ने आपने को राजा ने मेणा ही दिया। पण राणी रे मौसा रो मरम राजा हावळ हमजियो कोई। एर किणी रे समझिया समझी वो, एन आपने को राजा ही खाई। अगर कोई हमजावे, एर उणे कहणो हमजावे तो पछे राजा ही काई हुयो। राजा एड़ो बादिलो आदमी हो जको किने कयोड़ो जेठे मानतो कोनी। और राजा रो बाद हो जको निपट आंधो और बोळो बाद हो। आंधो नी तो वो बाद एड़ो जको आंधो नी तो किनी देखे नी, आंधो बाद जको नी किनी हुणे। राजा बळे किनी हुणतो कोई। एन आंगलियां रा नख कुचरतो कुचरतो ही बोलियो के भाई इण खातर पहला मने खजाना रो तुमार जोवणो पड़ी। पहला देखूं खजाना रे मायने ए रिपड़ा किताक है। हगळा पंछी जिनावरां रे गाबलिया लता करावां, एर खजाना में की कमी तो कोनी आवे। पहला राजा कह्यो शुरू हो तो मोटा जको जिनावर है नी, बांरूं है जको आपां शुरुआत करां। ठीक है नी? एर बांरूं भाई पहलोळ कराऊं। एर इता दिन भूल वी जको तो भाई वेगी। एर हाजरिया ही हाजरिया। अमे राजा हेला करिया। हाजरिया, हाजरिया, अटके हाजिर वे भाई, मैं कम जकी बात रो पालन होणो चाहिए। पालन होणो चाहिए। और राजा आवाज लगाई जेठे, केवते ही हाजरिया हाजिर हुया है। और कह्यो, जो हुकम अन्नदाता बोलो, कई हुकम है आपरो, आप केवो जिवी करां। हाँ। अमे जेठे हाजरिया कह्यो, हाँ सा, जो हुकम अन्नदाता, फुरमाओ, काई कहणी चाहो हो? हाँ। के राजा ठीबर सुर में केवण लागा कि भाई राणी री बात तो मने एर कई नवी बातां रो ध्यान बंधियो है। एर जा तू तुरंत दीवान जी ने बुला लेना। हाँ, दीवान जी। हाँ, एर दीवान जी आपां खास है जको सलाह सूतरी बातां विचारणी है। एर अबे तो राणी सूं उठे सांस लेवणो ही दूभर वेगो है। एर धके की विवाद करिया बिना पाधरी, एर आपरा मेल रे मायने आई परी, राणी तो आडी होय। क्यों राणी ने ठा पड़गी के हमें ही राजा हूं जके घणो वाद विवाद करने में मतलब कोई नी। अब राणी तो आपरे मेल रे मायने आन आडी वेगी है। एर कदाच एकली रे सोचिए ही आपने को पार पड़े तो पड़े। एर नीतर इण राज रो आंको आय। राणी ने जेठे ठा पड़गी। हाँ। के राजा तो यूं कोई भोळो वे, पागल वे, ज्यूं करे। ज्यूं करे, हाँ। एर जीव जिनावरां ने कपड़ा लत्ता पेरावणी बातां करे। और के मारे राज रे मायने कोई नागो उघाड़ो नी फिर सके। जणा भोळो जी भोळो ही है। हाँ। एर भाईड़ा आपां ने की बात विचार, एर परजा रे माथे ध्यान देणो पड़ी। हाँ। जे ध्यान नी दियो नी, तो मामलो बैठे को नी। निया राज रो आंको आईगो, लोग राज खोई लेई। नहीं। एर आ राजा साहब री जगह कोई दूजे ही राज करी। एन आपरा मन सूं ई एर छाने की न की अणूतो ऊंडो विचार, एर आ राणी होच्यो की न की ऊंडो विचार करणो पड़ी। ऊंडो विचार करिया बिना देख लियो राजा तो किनो मामलो गड़बड़ हुगो। एर अपन इज की विचार करणो पड़ी। ठीक है। अब सर्वनाम जी यूं बैठी राणी विचार करे। हाँ। एर अठीने राजा तो ऊंडो विचार ही कर लियो। हाँ। दूजे ही दिन आखा राज रे मायने डूंडी आपने को घमकावण रो आदेश दियो। एर वो आदेश सुणिया तो पूरी प्रजा रा कान रा कीड़ा हा जको झड़। प्रजा कयो, वाह रे राजा, वाह रे राजा, एड़ो राजा जलमिया ही परियाण है भाई। आज पहली एड़ो राजा नी हुणियो जको जीव जिनावरां ने पंछियां ने कपड़ा करावे। अब गांव गांव रे मायने तड़तड़ावण मचगी है। हाँ, खुद रो दिल ढकणो ही दूभर वेगो। लोग दुनिया रे जेड़ी गरीबी आयोड़ी। परजा होचो रे पण खुद रो शरीर ढकणी कपड़ो कोई। अरे ढोर है, डांगर है, अरे गाबा भाई कीकर हिवाईजे। एर देखो भाईड़ा, गूंगी तो परजा है, अर ओ बोळो राजा है। एर फरियाद रो तो कोई मारग ही बचियो कोई। हमें परजा कियो फरियाद करां तो करां किण आगे? ओ राजो तो हाव बोळो है, परजा हाव गूंगी है। परजा हूँ जा'र नी तो कहीजे, जे परजा केवे तो राजो तो हाव कानां हूँ बोळो है, किणी बाप री भाईजी री हुणे कोई। अरे भाईड़ा, हमें मामलो होयो तो गड़ब है। अब परजा होचण लागी जठे, अरे उणां हाई तोबां रे बिचाळे एक दिन दिसावर रा 21 टाळ का कारीगर और दरबार रे मायने एकठ वे परा ने अरदास करी के सा, म्हारी जोड़ रो अर जिणी कारीगरी रो कारीगर इंद्रलोक में होदे तो ई लाधे कोई। एड़ो ताको पियो, 25 कारीगर कपड़ा सिलाई रा, बहुत जोरदार टाळ का हा जको बे आन राज दरबार में हाजिर हुया। और हाजिर वे परा'न बे कारीगर कियो, सा म्हे एड़ी झीणी कारीगरी करां कपड़े माथे, जको सरग लोक रा देवता री इंद्र री पुरिया नी, बांरी एड़ा कसीदल कपड़ा पेरियोड़ा कोनी, जेड़ो म्हां झीणो कसीदो काढां, अर एड़ो कपड़ो हीळां जको कपड़े ने मूंडा बोलाई दां। एन बगत राजा महाराजावां री हाजरी ज बजावां, बे कारीगर कयो। अर हाथां रे मायने म्हे रेशम ने उपजाई दां। हाथां रे मायने हूत कातलां। अर हाथां रे मायने म्हे बेजो बण देवां। अर हाथां हूँ म्हे गाबा सीवलां। अर हाथ आपणा कूं जरी गोटो लगाई दां। पण वेणो चाहिजे खजाना रो गार्ड। खजाना रो गार्ड नी वे नी तो कारीगर कयो म्हारो कीं वे कोई। अरे फोरा पतला राज रो तो वांने खर्च खाता पेटी। अरे टीका भी वे कोई। एक कारीगर कियो, राजा, कारीगर तो म्हे लांठा के जका ने कपड़ा पहराई दां, कीड़ी रे माप रा कपड़ा हीळ दां, पण लारे राजा रे खजाना रो गार्ड होणो चाहिजे। खजाना रो गार्ड वे तो चावे जेड़ो माथे होना रो, चांदी रो, केवे जेड़ो जरी, गोटो, कसीदो, अर केवे जेड़ो काढ दां भाई। पण कांई है के राजा रे खजाना में गार्ड होणो चाहिजे। पण वो तो फोरो पतलो आपणे कूं राजा हो कोई। अर देख्या कोनी वां ऊंचा कारीगरां ने। राजा तो झट बांरी बात मान। राजा कयो, हो, देख्या कोनी, म्हारे खजाना में गार्ड नी वे जणा तो दुनिया में कठी गार्ड लाधे कोई। राजा कयो, गार्ड म्हारे कने घणो ही है। अर कारीगर री बात मानी है। जद वे कारीगर आपरी छेली बात बताई के वांरी कारीगरी इतनी झीणी है, अर सिरे है के भाई दो गळा अर मूरख मिनखां री आंखियां बा अंगे ही आपणे कूं निजर आवे कोई। कारीगर कांई रस्तो काढियो के म्हे एड़ा कारीगर हां, एड़ी झीणी कारीगरी करां, समझदार आदमी वे बांने ज निंगे आवे। ठीक है नी? और जको मूर्ख वे और दोगलो वे, उणने म्हे कपड़ा माथे केड़ी कारीगरी कर दां नी, उणी आंखियों बीने निंगे आवे कोई। म्हारी है अदीठ कारीगरी। अदीठ कारीगरी मतलब कपड़ा माथे म्हे कारीगरी घणी करां, पण हर कोई ने म्हारी कारीगरी दीखे कोई। जको आदमी दोगलो वे, अर उणने आपणे कूं बिल्कुल ही म्हारी कारीगरी निंगे, मूर्ख ने दोगले ने निंगे नी आवे। अरे राजा ने तो आपणे कूं नवा वस्त्रां रो बहुत अणूतो ही कोड हो। अर फगत आं कारीगरां रे हाथे ही उणरे मन री छेली हाद पूरीज गी। हाद भांत राजा ने उछाव हुयो। एन बड़े कोड में राजा बोलियो के मैं थारी हगळी बातां है जको मानूं हूँ। अर अबे काम रे माथे लागो जिकी बात करो। अर आ तो हामी घणी हकरी बात है भाई। दोगला और मूर्ख मिनखां री हाकरता परखी वे जाई और आपणे कारीगरी काम ही हो जाई। राजा कारीगरां ने हगळां ने कयो, थे लागो काम माथे। अर बढ़िया वस्त्र बणावो और थारूं करीजे जेड़ी कारीगरी करो। इणूं आपां ने ठा पड़ जाई गांव में किता दोगला है, किता मूर्ख है। जको समझदार वे बाने तो थारे हाथ रो कसीदो कपड़ा माथे दीख जाई। अर जका दोगला है, मूर्ख है, जका ने दीखे कोई। जणा राजा कियो, आपां ने इण बात री पारख हुई कि भाई गांव में कित्ता तो मिनख दोगला है, अर कित्ता मूर्ख है। खरी करन कियो, काम बढ़िया नामी हुयो भाई, जोरदार। ठीक है नी? अर आपां ने तो भाई दोगला री मूर्ख मिनखां री है जको पारख ही वे जाई। अन राजा री बेड़ी छूट मिली। अर उणे उपरांत आपणे को जेठस कांई बात री ढील ही। खरी करी आपणे को मानगो। अर जी भी खजानो धके करियो है। ए राजा रा आदेश रे उपरांत किणी री हिम्मत जको बाने अवड़ो देवे। गांव में तो कोई अवड़ो देवणी हो कोई नी। राजा री इजाजत मिल गई, राजा बारे वास्ते खजानो खोल दियो है। अर अणूता इचरज री बात के राणी रो कोड ही हवायो बधियो। राजा सूं पहला वा कारीगरां री अर मांग पूरी कर देती। अर राणी रे साथे जुड़िया राजा रो अर बचियो खुचियो खड़को हो जको ई मिट गयो है। पछे बिण बात में कांई खोटे ही रेवे। हाँ। राजा रो तो आदेश सो ई हो। हाँ। राजा रे आदेश रे हाथे राणी री हाँ में हाँ वेगी। जणा पछे हमें राजा ने किणूं डर रियो कोई। जणा जेठस कारीगर 6 महीना री मोलगत मांगी। के साहब, ए जीणा बस्तर अर नी बणे नी, जिते राजा रो कोड खासो भलो बुझ जाई। ए कियो, अब 6 महीनों बणावां एड़ा कसीदल कपड़ा। 6 महीना टेम लागी नी, जिते राजा री कोड खासो भलो मिट जाई। अर दूजा वस्त्र उणने अर राजा ने दाय आवे कोई नी। जणा घड़ी घड़ी गाबा बदलण रा अर अफाळा में कीं सार है कोई। नी। कारीगर कियो, अब तो ड्रेस करां 6 महीनों तैयार। जणा राजा है घड़ी घड़ी में दिन में चार बार गाबा बदले नी, आ आदत ही राजा री छूट जाई। क्यों नया गाबा बणा तैयार करन देवां ई कोनी तो राजा हिनान करन पैरी कांई। जणा बे कारीगर राणी ने कियो, म्हे एड़ो काम करां, 6 महीना पहली ड्रेस तैयार करां कोनी, 6 महीना में राजा रो ही नवा गाबा रो कोड मिट जाई। अर दिन में चार बार ड्रेस चेंज करे नी, जको ई आदत छूट जाई। बाकी राजा तो आपरे खाणे पीणे में, ओढ़णे पहरणे में मस्त रेवे, परजा रो कुण परवाह करे? कुण करे भाई? अर एड़ा काम करी राणी जणा राज घणा दिन थारो चले कोई। कोई नहीं। आ वे बातां कही आपणे को। अर कियो राजा रे भाई घड़ी घड़ी वस्त्र बदलणे रा अफाळ है, जकां री कोई सार कोई नी है। अन राजा अणूती खातावळ करण लागो। कियो रे कारीगरां, यूं कांई ढिलाई करो? अर फटाफट हीलो कोनी वस्त्र। हमें आपणे को हाथां रे मांयने रेशम है जिको उपजावण रो हजारों रुपया रो पोखाळो वेगो। कि हाथां में रेशम उपजावे जण पछे टेम तो लागे ही है। अर हाथां में रेशम उपजावणा हजारों रुपया रो पोखाळो वेगो, अर उणे उपरांत है जको आपणे को आरामखानो जुड़ियो। 21 ही अरटिया, अर 21 ही आ बेजो बणण आळी पावड़िया। अर बणा बठे मचियो, पण मचियो, हमें बिना हूत कातणो। अन रेशम बणावण आळा चेरूं मेर अरटिया घूमण लागा। अर छेवट राजा हूं हबूरी नी वी। नी वे जणा वे राणी ने पुख्ता जांच करण सारू भेजी। राजा कियो, जा राणी, जांच कर आ अजे ड्रेस बणी कोई। अरे 3 घड़ी रे उपरांत राणी अणूते उमाव हूं नाटी नाटी आई। अन हरख रे आखरां रा फूल बरसावती केवण लागी के भाई कांई तो झीणो कपड़ो है, कांई झीणी चिलक है। अन म्हारी तो अकल ही कयो करे कोई। खुदो खुद देवता आ वस्त्रां सारू तरसता वेला, एड़ी ऊंची कारीगरी नी तो भाई हुणी नी आज तक दीठी। निजर पीद ले नी जेड़ो कपड़ो और कसीदो। अन आपरो आदेश वे तो मैं ही दो जोड़ी अर बेस है जको हिळाई लूं। कारीगरां कने जान राणी आई, राणी होचियो कि जे राजा ने मैं कहूं के अजे तो बे काटियो कोनी, गाबा हिळणी हरू नी करिया, जणा राजा कही थने कारीगरां री कारीगरी दीखी कोई। जणा राणी है दोगली न राणी है मूर्ख। जणा राजा आपां ने तो दोगली न मूर्ख घोषित कर दे। राणी बे अरटिया चरखा कातता देख राजा कने आन कियो के राजा कांई बात बताऊं थाने। अरे कांई कारीगर, गजब रा कारीगर भाई, एड़ा मैं तो जलमिया पछी देखिया कोई। अरे कांई भाईड़ा कपड़ा बणाया है, सरग रा देवता खुदो खुद तरसे है एड़ी ऊंची कारीगरी रे वास्ते। अर मैं तो आज तक एड़ो कपड़ो देखियो को। जे राजा हुकम दो तो एड़ी दो ड्रेस मैं ही बणाई लूं। ए बातां करी जणे राजा रे खुशी रो सरवण जी पार ही नी रियो। अन राणी रा बेस ऊं बत्तो अन मोड़ो नी वे जावे। इण खातर थवस बंधान राजा कयो, ए बेटी रे बाप, पहला म्हारा वस्त्र तो बणन दे, पछे थारे सारू अर म्हारी ना है को। दोई री ठोड़ थारे 10 बेस बणाई लेजे भली। राजा कयो, कई दिन हुया मैं ही अडीकूं गाबा ने। पहला म्हारे तो बणन दे, राजा राणी ने कयो। हाँ, पहला म्हारे तो बणन दे, 6 महीना हुया है। खजाना मूं कई रुपया रो पापो कटगो न ड्रेस तैयार हुई को। केवे तो कारीगर है जिको बहुत ही झीणा कारीगर है। टेम लागी रेशम ने कात ने वस्त्र बणना में। तो राजा कयो, म्हारे गाबा में रांझो गहने नाखे, पछे थारे जचे जेड़ी भली दो क्यों 10 ड्रेस कराई लेजे। पण राजा कयो, पहला म्हारे बणन दे। अब राणी ने मन माडे हबर करणी पड़ी सरवण जी। पण राणी रे मुंडे बखाण सुणिया कारीगरां रो तो जोश हो जिकणो दूणो बधगो। हमें बे रात अर दिन रीठ उड़ावण लागा। अन बे चरखा माथे हूत रेशमी कातण लागा है। अर अरटिया री आपणा को बम चकरी, अर पावड़ियां री खटापट ऊं राजमहल री हवा तो जाणे भरणाटे चढ़गी। चढ़गी। अबे कारीगर रात दिन चरखा चलावे अर बे पावड़ियां की कपड़ो बणीजे जकी। हमें खटापट बाजे अर महल रे मायने कोरी बाई बाई आवाज हुणीजे। एक दिन राजा बिना हमचो दिया अर अकेलो ही जवा झीणी कारीगरी जोवणे वास्ते अर आपणे कुण आराम खाना रे बिचले जान ऊबगो। राजा कयो, सूचना दे परा नी जावां आपां, बिना सूचना देन जान देखां कारीगर केड़ो काम करे, केड़ा कपड़ा बणावे। अब राजा नी तो कोई पहला सूचना दी, नी कोई बात, न आराम खानो जोवणे वास्ते बिचले ऊबगा। अर के हगळा कारीगर आप आप रा ध्यान में मगन हा। अर कोई तो आपणा को चाळ रे मायने कोकड़ियां भेळी करतो, कोई तूटो ताग हांदण में लागोड़ो हो, कोई चिमटी ऊं बट देवतो हो, कोई दोनूं हाथां रे माथे कपड़ा रा थान उठावतो हो। पण खास भेद री बात के राजा री आंखियां नी तो ताग निंगे आयो, नी कोकड़ियो निंगे आयो, अर नी बो कपड़ा रो थान निंगे आयो। तो कोई वो हाचाणी दोगलो और मूर्ख तो नी है। राजा विचार करियो, आ कांई बात है? ए कई रेशम रा ताग बटे, कई कशीदा काढ़े, कई कपड़ा बणे, पण आपां ने आ चीज दिखे कोई। आंख्यां ऊं नी दिखे जठूं भाईड़ा लागे राजा होचियो आपां दोगला हां अर मूर्ख हां। बाकी इता कारीगर 25 काम में लागोड़ा, अर आपां ने कपड़ा रा थान के कशीदो के बणता के चरखो चालता के दिखे कोई। अर राणी जको आई जणा आपणे कने कांई बखाण करिया हा के राजा कांई कारीगर है, एड़ा कपड़ा बणावे जको सरग में देवता री एड़ा कपड़ा कोई। अर नटिया तो हगळी पोल खुल जाई। जणा दोगला अर मूर्ख ने कुण भाई राजा मानी? राजा कयो, मैं बारे जाऊं, राणी पूछी के देख ले या फैक्ट्री केड़ी चले कपड़ा री। अर जे मैं प्रजा ने कह दी, तो कारीगर तो बैठा है, काम काज नी करे। जणा प्रजा ने ठा पड़ जाए के राजा है दोगलो न राजा है मूर्ख। मूर्ख। क्यों मैं कारीगर पहले ही कह दियो, मैं तो बहुत झीणी कारीगरी रा उस्ताद हां, पण म्हारी कारीगरी बीने दिखे जको सच्चो वे जकने, दोगलो और मूर्ख वे बीने दिखे को। राजा होच्यो रे भाईड़ा, मैं घणी निगाह करी, पण थान कपड़ा रा हमटीजता मने दिख्या कोई नी। अर मामलो कीकर करां, दुनिया ने ठा पड़गी नी, तो पछे दोगला ने मूर्ख ने कोई राजा माने को। आ बात की श्रवण जी। अन एक कारीगर राजा रे कने आई, अर थान ने खोलतो वे नी, ज्यूं फटकारा देवतो बोलियो, के सा घणा ई ऊंचा ऊंचा कपड़ा बणिया, पण एड़ो सिरे पोत तो कदे ही बणी नी आयो। कयो राजा घणी कपड़ा बणिया, पण आपरा में बणियो नी। एड़ो आज पहली बण नी आयो। अर पछे आंखियां टिमकारा करतो वो केवण लागो, के सा चिड़क आगे तो म्हारी आंखियां ही चुंदीज गी। राजा ने कह देखो कपड़ो कितो टॉप है। अर इने हामी देखूं नी जणा आंखियां चुंदीजे। हमें हाँ कारीगर केवे। के राजे आंख्यां फाड़ फाड़ न अणूती ऊंडी मीट कढ़ाई कढ़ान देखे, पण कठी कीं निंगे आवे कोई। राजा घणो ई खपियो, कीं निंगे नी आयो। अब आगे कोई जे वे तो निंगे आवे। बात ही पोप लीला। एन राजा कियो, अरे, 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 भाईड़ा, ओ एड़ो झीणो गाबो कीकर है, इतो जिको निंगे नी आवे। अरे दोगला रे मूरख री छाप बिचे तो हमळ भरणी ठीक है। राजा ओ जमी कारीगर ने मैं हाँ नी देऊं, जणो ओ जाणी के राजा दोगलो न मूरख है। जेड़े कारीगर कह्यो नी के भाईड़ा कांई थान बणीजियो के, जको ई पळा पळ करे रेशम रो कपड़ो, म्हारी तो आंख्यां चूंधी जाए। राजा विचार करियो, मैं बीने कह दूं के भाई मने निंगे नी आवे। जणो कारीगर कहे कि राजा तो हाव दोगलो न मूर्ख है। एर आपणे भाईड़ा भूंडो लागी। राजा आंख्यां फाड़ फाड़ अणूती मीट कढ़ाई पण बठे कीं वे चीज तो निंगे आवे है। एर कदास ओ गाबो एड़ो झीणो है भाई। दोगला और मूरख री छाप पीछे राजा कियो हमळ भरणी ठीक है। एर खुशी ने प्रकट करतो राजा बोलियो, आ हा हा, वाह भाई वाह, कांई झीणो गाबो है। एड़ी कारीगरी सारू तो भाई मैं ही है नी। एर आपणे को आस नी ही मने के थां कारीगर एड़ो कपड़ो बणावो। हमें भाई फुर्ती करो हटके। एन हाथे रे लड़के कारीगर पाछो थान हवटण ढूको। वो यूं खाली फॉर्मेलिटी करे, एड़ा हाथ हलावे कोई जण कपड़े रो थान हवटे। हमें सा कारीगर हाथे रे लड़के, एर पाछो थान हवटण ढूको। एर राजा जावती बेळा केवण लागो, के सा खर्चा री कमी वे नी तो हंको मत राखजो। भळे खजानो खुलो थारे वास्ते। रिपिया जोईजे जिता ले लेजो, पण आपणे ड्रेस में कोई कमी नी आवणी चाहिए। एर दीवान जी रे आगे बखाण करूं जिता ही थोड़ा है। एर वाह भाई वाह, कांई ठावको कपड़ो बणीज्यो है गढ़ रे मायने। एर नीठ आंख्यां ने विश्वास हुयो है। एर दीवान जी ने जान कियो, दीवान जी थे ही एकर मायने जान जोवो तो खरी। राजा कांई जेठे मन में होचियो के कांई मैं मूरख हूं, दोगलो हूं, मने कपड़ो दीख्यो कोई। दीवान जी ने भेजा। दीवान जी देखण केड़ो देखण आवे। एर जे बिना देखे मरगा नी तो आ मन री मन में रह जाई। राजा कियो, जाओ दीवान जी, मैं तो आपणे घर री फैक्ट्री लागोड़ी है, 25 कारीगर एवड़ा बाहरला। ए रेशम रा कपड़ा, हीळे रो कपड़ो बणी जाए, हाथे हाथे जरी गोटा रो काम चले, कशीदा रो, थे ही देखियो। हमें बातां करी, एर दीवान जी लुळते यूं बोलिया, के अंदाता, मैं तो आपरे इणी आदेश री बाट जोवतो हो। दीवान जी के मैं तो देखण वास्ते तैयार बैठो हूँ, पण राजा हुकम करे तो देखूं। अब थोड़ी देर रे उपरांत उण दीवान एन वा झीणी कारीगरी जोवणे आयो है। जद राजा उतावळ दर्शान पूछ्यो, क्यों दीवान जी, बोलो, केड़ो उम्दा कपड़ो बणीज्यो है? अरे दीवान जी रा मुंडे बखाण रा बोल है जको मावतो ई को। दीवान जी घांटी हलान केवण लागो, सा कांई अचरज करूं अंदाता। एड़ी ऊंची कारीगरी सारू तो एक री ठोड़ मुंडा रे मायने 10 जीभां चाहिए। कारीगर कियो, करूं कांई राजा, मुंडा में जीभ एक है, इण जगह 10 जीभां, मैं 10 जीभां बखाण करूं नी, तो एड़ी कारीगरी रा बखाण करीजे को। अरे भाईड़ा, कांई तो कपड़ा रो पोत है, एर कांई ऊनी आब है, एन बरसां लगे गाबा एड़ा पेरियोड़ा वे नी, तो मेला ही वे को। एड़ो कपड़ो है राजा, एड़ी ड्रेस पहर ले, एन पछे राजा जे 5 हाथ पर हिनाणी नी करे नी, तो ही पछे कह दियो नी, एर गाबो मेलो ही वे को। अरे दोगलो ने मूर्ख वेणो बिचे तो झूठ बोलणो 1000 गुणो बत्तो हो। एर दीवान सोच्यो के राजा जी हाच बोले, ए राजा सोच्यो दीवान हाच बोले। अब पहला राजा देखन आया, कियो सा दीवान जी कांई कारीगरी है। अब दीवान जी गया बठे दीख्यो तो कीं हो कोनी जठे। दीवान जी होचियो रे जे मैं कह दूं के सा तो कारीगर खाली बैठा हथिया करे, मने तो अठे कसीदो काढता और झीणो ताक बणता देख्या को। इयां केवां नी जणा तो दोगला न मूर्ख बाजा। एन राजा कही रे एड़ा दोगला ने मूर्ख ने कुण दीवान बणायो? आपणे हमूदी दीवाण बण वढाई दी। हमेशा एक एक कर परा न हगळा दरबारी कारीगरां रे खने गिया। अर हगळा ई बध बध न झीणी कारीगरी रा बखाण करिया। एक दिन राणी राजा ने गाबा रो माप दिरावण सारू कारीगरां रे खने लेन गई। कयो सा कारीगरां, कपड़ो बणीज गो वे जणा लो राजा रो माप ले लो। अरे कारीगर तो आपणा को हगळा कारीगरां रो एक मुखियो हो। वो आपरे हाथां रे मांयने आपणा को फबो फब माप लियो है। पछे राजा रे हामी कतरणी हूँ अर आपणा को गाबो काटण लागो। अर कच कच री बोली तो हाव सुपट हुणीजती ही, पण हवा री गळाई गाबो राजा रे कठी निगे आयो को। अब वो माप ले लियो। अर यूं बैठो कतरणी लेन कच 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 बजावे कारीगर। पण राजा रे कपड़ो बठे निगे आयो को। राजा कयो रे बेटो, माप ले लियो अर कपड़ो काटणो ही हरू कर दियो। अर एड़ो कांई अदीठ कपड़ो है जको नजर ही नी आवे। ए कयो पछे राजा, मैं तो कयो नी, मैं एड़ा 25 ही कारीगर झीणा कारीगर हां। एड़ो झीणो कपड़ो बणां जको हर कोई ने तो बापड़ा ने दिखे ही कोई। अर जका में दोगलो न मूरख वे बिने आंखां ही को दिखे। हमें राजा ड्रेस रो माप दिरायो जेठे। अब आ कैंची कच कच री बोली तो हाव सुपट हुणीजी ही। पण हवा री गळाई गाबो राजा ने कठी निगे ई नी आयो। के इतरे मांयने राणी कारीगर रो हाथ झालन बोली के भाई दोई थर भेळा है कांई? आवाज कीकर आवे काची काची? राणी कयो कारीगरां, कपड़ो दोवड़ो है। कैंची चलावो नी जणा मने थारे भारू शरीर हाथ हूँ ठा पड़े। थे कठी सिंगल कपड़ो फाड़न हीळो तो कीं कोनी, मने लागे कपड़ो डबल है। कयो राणी, यूं नी कवे। तो जाणे के राजा कहे के आ तो दोगली न मूरख है जको कारीगर तो माप लियो और ड्रेस रो कपड़ो काटे नी ने निगे आवे को। अब आ बात कीवी, अन राणी कयो सा, मने लागे है के दोई थर भेळा काटो थे। के कारीगर मुळकन केवण लागो के भाईड़ा, जाण करने काटूं मैं तो, अर कोई भूल हूँ काटूं को। तो के ए कपड़ो दोनों अलग अलग कलर रो है, काटूं तो हाथे हूँ, हीळीजी न्यारा न्यारा। ठीक है नी? कपड़े रे माथे कपड़ो धरियोड़ो है, जणा भाई एक तो दो बार कटिंग करणी पड़े, एक कपड़ो बेवड़ो कर परो न काटे जणा दो ड्रेस रो एक हाथ ही कट जाए। जो कटिंग तो करूँ हाथे, पण पाछा मैं राजा साहब रे अलग अलग हीळ देऊँ न्यारा न्यारा। अर थोड़ी देर रे उपरांत अणूती खामचा यूं अर गाबो सीवतो बो उण भांत कारीगर थांडा बड़ो होशियार हो। अन कारीगर कपड़ो हूं तो बा हुई चलावण लागो। राजा रे अड़ू जाड़ रो पार ही नी रियो। जे राणी अर दीवाण ने उण दोगलापण अर मूरखपणा री ठा पड़गी नी, तो कान आपणे राजगादी नीचो उतार दे। राजा ने डर। अबे हुई लियोड़ी हाथ में हुई चलावे, पण हुई में डोरो ही दिखे कोई नी। राजा कयो भाईड़ा, जे राणी ने दीवाण ने ठा पड़गी के राजा दोगलो न मूरख है तो कान पकड़ राजगादी नीचे उतार दी। अन राम जाणे कोई होच अर हुई कानी हानी करतो राजा बोलियो, के भाई ये हळ है जको भूंडा नी लागेला। कारीगरां, गाबो हीळो पण मने दिखे थारे कपड़ा में थोड़े थोड़े हळ पड़े है। अन कारीगर मुळकने बोलियो, ए हळ तो भाई घालणा ही तो है। अर हेंग दोरो काम होई जाए राजा हळ घालणा। हुई हूँ सिलाई करूँ है, सिलाई में हळ घालणा नी, ए हेंग दोरा है। पहला पूरी सिलाई तो वेण दो। अर हाल तो डील रे माथे दो ही तीन बेळा पजार तुमार जोऊं। अन राजा हां रे मांयने हां जवाब देवे। उणूं पहला राणी भळे आपरे अर गाबा हारू राजा ने आपणे को याद कराई। जणा राजा कयो, अबे राणी चिंता मत कर, अबे थारी ज बारी है, म्हारे गाबा हो जावे नी, उण बाद रे मांयने अब थारी बारी है, थारे जचे, हां, जिता बे सिलाई लेजे। अन कारीगरां रो मुखियो माथो धूणन बोलियो, के सा, हाथ मांयलो काम संपूर्ण होया पहली म्हारो जीव दूजो काम रे मांय लागे को। अन राजा, ए झीणा काम अणूता आंजा है, देवते आठ पोर म्हारा नेवरा करे, जद मैं नीठ म्हारो काम झेलूं, बाकी कपड़ो हर कोई रो मैं झेलूं को। देवता ही आवे मारे कने कपड़ा हिलावणे वास्ते, पण मैं हटके मारो काम झेलूं कोनी। अर घणी ताळ राजा हूँ उठे ढबीजणो नी वियो, तो जूंजळ खावतो राजा दरबार में आयो। अर दीवान जी माथे चिड़न बोलियो, के भाईड़ा काम ढीलो घणो चाले है। अर जान खुद आपरी आंख्यां हूँ देखन तो आवो के कितो काम निवड़ियो है, कितो काम नी निवड़ियो है। अर भळे कीं कारीगरां री जरूरत पड़े तो राजा कियो भळे बुलाई लां, जावो फुर्ती करो। आ कयो रे दीवान जी हड़पड़ो उठे हूँ भीर वियो। हगळा कारीगर आप आपरा काम में रूधियोड़ा हा। अर के अचानक एक कारीगर दीवान रे कने आर केवण लागो के सा थोड़ो इण गाबा रो खूणो पकड़जो। एकर भळे मैं आपणी चावूं हूँ। अन राणी जी फरमायो है के 11 री ठोड़ फगत 10 हाथ ज चाहिजे। अर गाबो हाथ रे मायने नी आयो नी, तो ही दीवान चिमटी काठी भींच ली। दीवान जाण्यो कारीगर कपड़ो झिलाई दियो आपां ने। अर ओ तो झीणो है दीखे कोई नी, कारीगर भी चिमटी झेल ली। कपड़ो झिलायो, दीवान जी चिमटी हेंठी करी, अर कारीगर थान खोलतो पाछो पगलिया लारे हिरकण लागो। उण उपरांत एक ठोड़ ढब परो, अर जीवणा हाथ हूँ आपणे कूं गाबो मापण लागो। एक, दो, तीन, चार करता करता 10 री गिणती आवता ही, अर दीवान जी री चिमटी हूँ कपड़ो खोसता राणी हामी देखन बोलियो के आप हाचा हो, पहला माने भाई गिणने मायने भूल वेगी। राणी कियो तो हवळ गिण दो। कारीगर कियो जो मीटर मापन पछे हिळां नी, जणा पछे कपड़े री कमी नी आवे, पछे काठा ढीला वे जण थे ही ओळबो देवो। पण दीवान ने कपड़ो तो कठी झट निंगे ही नी आयो। कानी कानी कतरणियां कचाकच करती ही, अर हुइयां दनादन करती ऊंची नीची वेती ही। अर फगत वो अकेलो ही दोगलो रे मूर्ख कीकर हाबित हुयो भाई। राजा जी ने ठा पड़गी के जाणे जिती खीज करेला। अन आपणे कूं राणी जी ने सुणावतो भळे होळे बोलण लागो के भाई मोतिया रंग रो झीणो रेशमी बागो नी, राजा जी रे डील रे माथे जबर फबी। राणी होच्यो के आपां केवां कपड़ो नी दीखे जणे तो केई के राणी दोगली मूर्ख है। राणी कयो भाई रेशमी कपड़ा रो इणो रंग मोतिया बढ़िया है। आ ड्रेस राजा ने काई जची? अन राणी हूँ पहले ही कारीगर जवाब दियो, के भाई माड़ो तो आपने ही नी लागेला राणी साहब, ठीक है नी? ओ कपड़े रो रंग नी बहुत बढ़िया, इणी ड्रेस जे थाने बणाई दां नी, तो ही माड़ो नी लागे। अन फरमावो तो दो एक जोड़ी आपरी भेळम भेळ हीव दां। ए राजा रा गाबा तो अबे तैयार टन छे। अरे दीवान दबता सुर में बोलियो, अंदाता ने, अरे पूछिया टाळ मैं बात करूं कोई। एड़ा मूंगा गाबा माने कद पोसावे? दीवान कयो, मैं तो नौकर हूँ। ए तो राजा जणे एड़ा महंगा कपड़ा पहरे। अर भाई म्हां दीवान हां, नौकर हां, मानूं इतना महंगा थोड़ी ले जाए। अर खजानो जको राजा रो पूरो चूकतो खाली वेगो। दरबार में आवती राजा पूछ्यो, भाई हमें कितनी ढील है रे? जणा वो दीवान कयो, सा हगळा गाबा एकदम तैयार है। अर काले मोरत नामी है। अन राणी जी फरमावे के आखा नगर में अंदाता री सवारी निकळेला। अर जिता ही दोगला अर मूर्ख है, वांरी एक ही दिन में पूरी पिछाण हो जाई। काले राजा ने बे कपड़ा पहराई अर शहर में घुमावां। जका ने राजा कपड़ा पहरियोड़ो दीखी, वो तो है सही। अर जका ने राजा कपड़ा पहरियोड़ो नी दीखियो नी, वो है दोगलो मूर्ख। हमें देखो कारीगर बेटा किता होशियार है। अन राजा ने बिना गाबा फेरण री तैयारी करी। क्यों बे तो दिखावट में तो वो कपड़ो वो आवतो कोनी, बे कारीगर तो बे तो ई मन ऊं बातां करता जठे बठे कठे रेशम और कठे बठे अर ड्रेस तैयार हुयोड़ी ही। राणी कयो, राजा काले दोगला अर मूर्ख री हगळा गांव री शहर री पिछाण वे जाई। अन राजा रो बेम हाल ही पूरो नी मिटियो। भळे करार पूछ्यो, के सा थे थारी निजरां अन आपणे कूं हिवियोड़ा गाबा देखन तो आया हो? के दीवान भळे दबता सुर में बोलियो, हाँ अंदाता, अर मारी निजरां आपरे तो देखन आयो हूँ, पछे आपरे कपड़ा हिळीजगा। एन राजा ने मन माडी धीजो करणो पड़ियो। दूजे दिन जोशी आई हाथ रो मुहूर्त काढ़ियो है। अन राजा अंदर फुलेल रा अर पाणी में हिनान करियो जठे राजा कारीगर रे कने जाया गया आपणे को। कारीगर हाथा रे मायने गाबा लिया है। अर कपड़ा रे माथे फूंक देवता हा। अर मुखियो राजा रे जूनो बेस कानी देख एन मुंडो मुस्कान बोलियो के भाई ओ कांई राजा म्हारे ओपे, ए तो भाई गाबा बड़ा गजब है। वाकई में राजा म्हारे ओपे जेड़ा गाबा है। एन रींछ रो डील ही आपणे को छुल जावे। म्हाने तो देखते ही हूक आवे। अबे भाई भागो नी जको खोलो, जकी बात करो। बे राजा रे अगला गाबा नी, कियो राजा ए कोई गाबा है? ए जाडा जाडा हूत रा, जाडा जाडा ऊन रा, फेर यूं शरीर छुल जा। ए खोलो न, हमें नवोड़ा कारीगर बणिया नी रेशमी, झीणे ताग आळा। कपड़ो दिखण में नी आवे। एड़ी ड्रेस पेरो, ठीक है नी? ओ बागो खोलो जकी बात करो। अबे राजा धूजता हाथ आपरा बे जूनिया गाबा बे जठे सूं उतारन एकदम नंग धड़ंग हुयो। एन कारीगर रे बिचले राजा ऊबगो बिना कपड़ा। मुखियो हाथ रा लटका करतो राजा ने नवा गाबा पेराया। पण ततिंगड़पणा रे मायने तो कीं खामी पड़ी कोई। वो यूं ही इशारा करे हाथां हूं, के सो चोळो पेराई दो ना धोती पेराई दी, पण कपड़ो तो शरीर माथे कठी एक रत्ती नी दिखे। राजा मन में होचे कि मैं ज दोगलो न मूरख हूं, मने नी दिखे, बाकी गांव रा ने गाबा हैंग दिखे। हां सा। अब उंडे में अगला कारीगर एक हाथे चुटकी नेकी। के आ भाई, आ ड्रेस रे मायने राजा कांई फूटरा ओपिया है। अरे कांई ड्रेस ओपी है। एन मुखिया रो हेलो सुणती राणी तुरंत मायने आई। तुरंत मायने आई जठे अणूता बखाण करती कारीगरां रा मोर थपे लिया। वाह रे कारीगरा, वाह रे कारीगरा। वाकई में ड्रेस वे तो एड़ी वे भाई। अरे कांई झीणो काम करियो थे वाकई रे मायने। अरे पछे राजा रे कने आर बोली, सा अंगरखी री कसां तो बांधो हो। हैं? राणी कांई कह्यो के अंगरखी आळी कसां बांधो, कसां बांधी कोनी। हमें राजा बांधे कांई, जठे रामा ने, राजा ने कपड़े री कसां निंगे आवे तो बांधे। राणी कह्यो, राजा साहब, कपड़ा कारीगर थाने पेराई दिया, हमें इने अंगरखी री बे कसां नी, जको बे कसां बांध लो, कसां बांधिया बिना मामलो बैठे को। जणा एक कारीगर भूल कबूल करतो अर कसां ने बांधण लागो। पण राजा ने नी तो अंगरखी दीसी, ना कोई जठे कसां दिखी। इता में मुखियो दोनूं हाथां में काच ले एन राजा रे हामी करियो। एन राजा काच रे मायने घणो ही ऊंचो नीचो देखियो। पण आपरा नागा डील रे माथे उने कठी झीणी कारीगरी निंगे आई को। हां, राजा कियो रे भाईला, मने लागे इण हेर में, अर मैं एकलो ज दोगलो न मूरख हूं। दूजा ने म्हारो डील है जको ढकियोड़ो दिखे। एन मने बिल्कुल उघाड़ो दिखे। एन जदीज तो बे घड़ी घड़ी चुटको नेके। अब लोग बाग जको कई के यूं नी करे, राजा कई के दोगला मूरख है। कारीगर चुटको नेके के थू थू भाई, राजा माथे कांई ड्रेस जची है। दीवान जी चुटको नेके, राणी चुटको नेके। अर कारीगर बे यूं फॉर्मेलिटी करे, ज्यूं कसला बांधणी राजा रे चेरूंमेर फिरे। अर फॉर्मेलिटी करे, राजा रे शरीर माथे ज्यूं पान कठी कपड़ो हो को। राजा होचियो, रा रा भाईड़ा, अने अगला ने मैं गाबा में दिखूं, अर मने खुद ने ठा ही नी पड़े के म्हारे शरीर माथे कपड़ो है के नी है। एना मुखियो चेरूंमेर काच घुमान पूछियो के फरमाओ सा, अर है केड़ी कारीगरी? के राजा दबता सुर में नीठ बोलियो, के सा बात छोड़ो, आखो खजानो आपां खर्च कर दियो। अर जकनी खजाना री भाई परवाह करी को, पण एड़ी झीणी कारीगरी देखण रो तो अर सौभाग ही कठे हो भाई। ए तो बढ़िया कारीगर आया आपणी नगरी में, जणा एड़ी झीणी कारीगरी आपां देखिया। एड़ी आरी कारीगरी जको नी तो कसीदो दिखे, नी आंरा हाथ रो बणियोड़ो कपड़ो ही दिखे। भाई वाकई में कारीगर तो झीणा है। अर पछे राणी रे हामी जोवतो देखण लागो के सा बेळा मिले नी तो राणी रे एड़ा झीणा पे सेज को बणाई देजो। राजा कारीगरां ने कांई कयो के म्हारे तो बेस बणाया झीणिया चोखा है, मैं तो पहली हमें टेम मिले नी, जणा राणी री एड़ी री एड़ी ड्रेस बणाई देजो। कारीगर बोलिया, सा बणावां क्यों कोनी, खर्चो राजा रे खजाना रो लागे, तो म्हारे बणावता कांई लागे? अबे तो मंछा रूपी गाबा। अर अगला कारीगर कयो, जो हुकम अन्नदाता। अर उण उपरांत हाथी रे होदे राजा री सवारी निकली जेठाराम जी। तो राणी रे आदेश हगळो हराजाम पहला भी करियोड़ो हो। अर गळियां गळियां रे मांयने राजा री बा सवारी घूमी। तो हजारों लोग लुगाई अर नवा वस्त्रां री झीणी कारीगरी जोवणे वास्ते एकठे हुयोड़ा लोग अड़बड़िया। लोग दुनिया कयो, आपां ई देखां तो खरी एड़ा राजा रे केड़ा झीणा कपड़ा है। हमें बा दुनिया अड़बड़ी ने खम्मा घणी, खम्मा घणी री होकारा हवा रे मांयने आपणे को उछळण लागी है। चारों मेर दुनिया करे खम्मा घणी, खम्मा घणी। अरे लोग दुनिया झीणी कारीगरी रा बखाण करता करता जणा जणा री जीभ रे आपणे को आईटाण पड़गा। लोग थुथकी नाक नाक, गळा रो थूक हूकगा। जणा राजा ने पुख्तो विश्वास वेगो के भाई इण झीणी कारीगरी री कुण ई होड़ कर सके को। ठीक है नी? राजा मन में होचे, पूरो गांव थुथकी नाखे, पूरा शहर थुथकी नाखे के भाई एड़ा राजा रे झीणा कपड़ा पेरियोड़ा। एड़ी कारीगरी आज तक नी देखी। राजा रे जको श्रीमंत कपड़ो जठे सो कोनी। हाँ, बे कारीगर तो आवी बेमू राजा ने मन में कराई दियो के हाँ गाबा पहने है। कयो सा भाई वाके रे मांयने खजानो खाली हुयो तो छो हुयो। ए नी नी, दूजी तो मरजाद ही कांई है। अब गळी गळी रे मांयने चकारा देन राजा री सवारी पाछी बळी ही के राणी रे आदेश हगळा ही चुप वेगा। जाणे जीभां गळा रे मांयने चिपकी वे। राणी आदेश करियो भाई अब कोई नी बोलेला। ना तो कोई थुथको नाखेला, ना कोई राजा रे कपड़ा री बड़ाई करेला, ना कोई कारीगरां री तारीफ करेला। अब कोई नी बोलेला। अन हाथी रे होदे राजा री सवारी चालती ही के आपणे को सूट योड़ी आंखियां गाबा री झीणी कारीगरी ने टुक टुक निरखती ही के अचाणचक किलकारियां भरतो एक अबूझ टाबर जोरूं बोलियो, अरे ओ कांई, राजा तो हाव नागो। क्योंके नैना टाबर कांई मोटा हाथ कने तो ठा ही। के आपणे तो आ ई मुंडे कहणा के भाई कांई राजा रे झीणा कपड़ा है। हाँ, निया राजा कहे के ओ दोगलो मूर्ख है। पर टाबर ने ठा कोनी। टाबर ताळियां दे जेठे से हंसियो रे, ओ कांई खिलको। आपणे शहर रो राजा न राजा रे बड़े शरीर माथे कपड़ो ई को। ए तो हाव ई जुगाड़ा है। के उण बोली रे मचे ई जणा जणा री, अरे एकदम गांव रा हगळा री बूम खुली। अरे कानी कानी आवाज री घोख उडण लागी है। के राजा तो हाव नागो रे, राजा हाव नागो। एक अबूझ टाबर री समझ रे पाण हगळा मिनखां री आंखियां रो जाळो कटियो। अन दीवान रे हामळ भरिया राजा ने झीणी कारीगरी रो चेतो वियो। अन वे अदीठ वस्त्रां रो भरम तो वो होई जो। अन नंग धड़क आगा ना गांव रे मांयने घूम लिया। अन हमें इनो पूछतो आपणे को विरासत करिया कांई वे। अन बरसां री मूर्खता ही राजा रे मांयने। अर जिण भेद सारू राणी जितो भेद राखियो हो, अर उणने चौड़े प्रगट करणो ही पड़ियो हो। तो उण हिसाब रे मांयने लोग दुनिया है जको भरम करियो। राजा ने ठा पड़ी। अन राजा हाथी माथे उतर जेठे से नाठो। घरे मांय बड़। घर में बड़ियो नी कयो रे अटका कपड़ा लावो अर पकड़ो बा कारीगरां ने। हमें राजा पकड़े कारीगरां ने। शर्म नी आवे, बिना कपड़े पूरे शहर में घुमाई दियो हाथी माथे बांध। के राजा एड़ी झीणी कारीगरी है म्हारी जको भाई किणी आंखियों देखे जण दिखे कोनी। अर दिखे किने, जको सच्चो और ईमानदार वे बिने दिखे म्हारे हीड़ियोड़ा कपड़ा अर कसीदो। दोगलो और मूर्ख वे बिने दिखे कोनी। एड़े भरम ने गयो जणा बी भरम रे मायने लोग दुनिया होच्यो के आपां मूरख केने बणां, के तो चुटकी नेक दो भाई राजा रे गाबा हखरा है। जणा राणी कयो, राजा थां काई कयो? के भाई खजाना रा पइया लागे तो लागे, पण ए पशु है, पक्षी है, बिना गाबा फिरे, आंरा गाबा हिड़ामां। तो राजा थे मिनख वे परा नी, पूरे शहर रे मायने भरम में रेन फिरगा के म्हारे कपड़ा पहरणा है। जे थाने यूं ठा वेती पहला के शरीर माथे कपड़ा नी है तो थे हाथी माथे थोड़ी चढ़ता, पूरे शहर में थोड़ी घूमता। जणा जेठे बा राणी कयो के राजा, ओ एक भरम ईज हुया करे। इण वास्ते जिता संसार में पशु है नी, जिता पक्षी है नी, आंरे माथे अज्ञान रो पर्दो पड़ियोड़ो है। ए पशु पक्षी कदी नी होचे मन में कि मैं बिना गाबा हां। जे बिना गाबा होच ले तो आंरू एक दिन ही रहीजे कोई नी। अरे ज्यूं बे कारीगर कयो नी, झीणी कारीगरी रा कपड़ा पहरावां, कीं नी दिखे कोई नी। तो आ पशुआं रे, पक्षियां रे, अर हगळां रे बे झीणी कारीगरी रा कपड़ा पहरियोड़ा है। और आंरे मन में एक आपणे कपड़ा है जणा आंने लाज आवे कोई नी। राजा ने कयो, थाने पहले ठा पड़ जावती, म्हारे शरीर माथे गाबा नी, थे हाथी माथे बैठन गांव में घूम लेता। ओ तो एक नैनो टाबरो रहीज्यो कोनी, बो ताळियां देन हंसियो के राजा तो हाव नागा उघाड़ा है। पछे गांव रा होच्यो पोल ही खुलगी जणा हमें लुकावणो काई हुवे। जणा हगळी दुनिया कयो, राजा ने बड़ी शर्म आई। पाछा कपड़ा पहरिया, ए राणी ने कयो, आ कारीगरां ने देऊं मैं फांसी। राणी कयो, राजा, कारीगरां ने फांसी दे सको को? क्योंकि थारी पूरी जिंदगी रो भरम तोड़ियो, तू राजा वे परो न खाली गाबा री शौकीनाई में लागो, ना तो कोई राज रो होच करे, ना प्रजा रो होच करे, तू तो लाल हगळी चीजां ने भूलगो। भूलर खाली थारी शौक मौज में कपड़ा में लागो। इण वास्ते थारो कपड़ा रो भरम मिटावणे वास्ते राणी कयो, मैं ईज काम करियो कारीगरां रे हाथे मिलन। इमें बापड़ा कारीगरां रो कोई दोष को। राणी कयो, आगे काम करण में कारीगर हा पण लारे कळा हैंग म्हारी ही। इणे वास्ते कोई भी इंसान ने झूठे भरम रे मायने अर जेठे कदी नी जीणो चाहिए। झूठो भरम है जको संसार में हैंग खोटो हुया करे। असलियत बात रे और भरम रे रात और दिन रो अंतर हुया करे। तो एड़ो राणी ज्ञान करायो, एन राजा ने ज्ञान होगो कि भाई भरम रे मायने कदी नी जीणो चाहिए। जो वास्तविक संसार रो जको ज्ञान है, उण बात रे माथे बैणो चाहिए और आदमी ने झूठे भरम रे मायने नी रहणो चाहिए।